नमस्कार। जन्मैया भैया हम रवा सभे के अगवासा एगो आज कविता लिख के भेजले बनी करम मसान बा। चाहे जेकर व्यथा होखे ऐसे हमरा कुछ लेवे देवे के नइखे आ ना हम केहू के टारगेट के बनी। बाकी हाँ ये हकीकत बाकी जो नजरी के सोचा लौकता ओकरा के परोस रहल बानी। सुनी सब है बिना देर कइले। घरवा दुआर ना खाए के जो गाड़ बा, ओहू में छप्पर ना खुले आसमान बा। भाई हो जार के आड़ान ना है सूझे, सगरे बाठाड़ बाकी गौरम मसान बा। सगरे बाठाड़ खाली थार खाली गौरम मसान बा। जाड़ ना गरीबे के कबहू लखात बा, जाड़ ना गरीबे के कबहू लखात बा। 19 न केहू बा 20 के बाप बा। नीक बयासान भाला मरल ओ भाई, लूटे के लूट बाटे मचल न नेतो के काम बा। सगरे बाठाड़ खाली गौरम मसान बा। सगरे बाठाड़ खाली गौरम मसान बा। ना घर में लेहना ना ईंधन न काठी, दाढ़ी में बह गईल झांकी तिलाठी। ना घर में लेहना ना ईंधन न काठी, दाढ़ी में बह गईल झांकी तिलाठी। एक बीता चमकी से रतियो न कटे, का कही कांडा के ला उगत न घाम। का कही कांडा के उगत न घाम। कांडा हमने की यहाँ कड़रा चाहे कांडा कहाला, जौन बधार में गाय के गोबर जौन सूख जाला ओकरा के कांडा कहीं कहल जाला, कहीं कड़रा कहल जाला। शहर भा गाँव में अलाव ना जो रात बा, डॉक्टर के फीस करज काढ़ के दियात बा। शहर भा गाँव में अलाव ना जो रात बा, डॉक्टर के फीस करज काढ़ के दियात बा। पीड़ित बा लकवा या बीपी से भरल, पीड़ित बा लकवा या बीपी के भरल, रोगी से डॉक्टर के पाटल दलान बा। सगरे बाठार बा खाली, सगरे बाठार खाली गौरम मसान बा। देखी ले डॉक्टर के खेत की खरीदात बा, देखी ले डॉक्टर के खेत खरीदात बा। पैसा के गर्मी तो ओहिजे देखात बा। आयुर तो जांचे के फीसे में लो, आयुर तो जांचे में लौकत लुटात रहे, आयुर तो जांचे में लौकत लुटात रहे। मंजर हो अखबर में बेचत किसान बा। सगरे बाठार खाली गौरम मसान बा। जो घरवा दुआर ना ही खाए के जुगाड़ बा, ओहू में छप्पर ना सूखल खुले आसमान बा। भाई हो जार के आड़ान ना ही सूझे, सगरे बा गौरम, सगरे बा ठार खाली गौरम मसान बा। ये गौरम मसान हमार कविता जौन दिया तौन रवा सभे के लिखले नहीं है। कोनो प्रकार के त्रुटि हुई तो ओकरा खातिर हम क्षमा प्रार्थी बानी। एकरा में सुधार के गुंजाइश बा, काहे से कि हाल तत्काल के लिखल है। यहाँ तक ले वीडियो करेक्शन करे के अभी आगे करेक्शन हो सकेला। धन्यवाद।